खेतां बणा राख्या मकान तै। न्यू है जी, आड़ै प्लाट सस्ते हैं अर गामां तो कसूते महंगे हो रहे हैं। रास्ता भी जमा बेकार है जी। रास्ता तो चमासा चमासा रहेगा। आ जाओ। आप आगे लेण ना हमने। हाँ, बैठ जाओ। या दूसरी ले, टूट रही है कुर्सी तो। रहने दे बेटा। क्या बात होगी जी? बैठ जाओ। बैठो तो। हो रहा बैठना बुठना, फोन पे बेरा पहुंचा देंगे। खाट पे बैठ जाओ, आ जाओ। हाँ, बैठो जी, बैठो। आ जाओ जी, आप आ जाओ। बैठ जाओ। ले बाबू, तो इस पे बैठ जा। और जी, रास्ते में कोई दिक्कत तो नहीं हुई? दिक्कत तो रास्ते की थी, बड़ी मुश्किल गाड़ी लिकड़ी है। रास्ता पास हो रहा है जी, थोड़े दिनों में पक्की सड़क बन जाएगी। अड़ै तो गर्मी बहुत सै जी। अड़ै तो एसी बरगे पेड़ हैं, कितनी ठंडी हवा आवै है। लाइट तो नहीं आती होगी अड़ै? ना, आवै है लाइट खूब। असल में आदत कोना इसमें, एसी में बड़ी रह 24 घंटे। एसी आळां नै तो भी आदत हो जा है जी, बाहर लिकड़्यां पीछे बहुत दिक्कत हो जा है। बिजना लिया माँ। हाँ, ले आऊँ बेटा, ले आऊँ। 2 घंटे कटेगी जी, फिर आ जाएगी। मैं तो न्यू सोचूं, तम रहो बेरा ना की ढाळ हो आड़ै। हमने तो आदत पड़ रही है जी, हमने तो बेरा ही कोनी पाटता गर्मी का। लो, मैं कर दूंगी अब आप। ले, मन्नै दे दो। ना जी, कोई बात कोनी, मैं खड़ी हूँ ना। चाह बना देंदी माता, ले मैं कर दूंगा। ओ बेटा, रहण दे चाह चू तो, छोरी ने बुला दो, हमारा तकाजा है फिर जाण का। छोड़ दे बेटा, छोड़ दे जी। शिकंजी बना दिए दूध गेर के। हाँ, ठीक सै। जा बुला ले सविता ने माँ। ले दे दे माँ। कै किल्ला जमींदारा है? 1.5 एक किल्ला बोआ हाँ जी। फिर तो गुजारा इसा ही चालता होगा। ना जी, खाण के दाणे हो जाए, हर बेच भी ल्यां हाँ। 1.5 किल्ला में? हाँ, 5-10 हजार रुपया आ जाए हाँ जी। या हाँ जी। पाँच हो। आशीर्वाद ले। बस, बस, ठीक सै बेटा। चल। हाँ, चल। चलो। हाँ जी। ना, छोरी पसंद है जी म्हारे। ये घर ना थोड़ा सा सलाह मशवरा कर ले, हाँ, फिर बता देंगे। फिर जी, रोटी पानी तो खा के जाइयो। कोई जरूरत कोनी, खा के आए थे हम। तुम चाह भी कोनी पी, चाह तो माँ ल्या मैं चाह इतना। ना, ना, रहने दे, कुछ ना पियो बेटा, बस। फिर के बात होगी जी, आप तो अचानक उठ के भाज लिए? जो काम करणा आए थे वो तो हो गया जी, इब के करणा है? अच्छा। आ जा, चल, ठीक सै जी। चलो, मैं छोड़ आऊँ। कोई ना, चले जावांगे, इतना रास्ते का बेरा। बाबू, मन्नै तो न्यू लागे है कि मैं कम समझ में आया काम। भाई, इसी किम्मे बात कोनी, ये गर्मी तै ज्यादा दुखी हो गए, एसी में रहे हैं ना। बाकी सविता ने देखण आए थे, देख गए। Our new भी तो कहवै थे, अक छोरी म्हारै पसंद है। हाँ। ना तो इतनी देर क्यों बैठे रहिए, पसंद ना आवर तो। जब लाइट होंदी तो भीतर बिठा देंदे, और बात हो जा थोड़ी सी। या भी कर्मां की सै, मेहमान आवै ना जब आग लाग इसका भी। कोई बात कोनी, सविता पसंद आ गई ना अगले के। ठीक सै, जा बेटी, कर ले काम तू, जा। छोरा जिद्दी कर रहा है, पक्का ब्याह करूंगा इसके लिए। पापा, मैं कहूँ था आपने, छोरी देख दी, पसंद आओगी। अरे छोरी तो ठीक सै, पर घर तै ना जच्चा, गरीब सै, ब्योंत कोना अगला का। आपां ने घर तै के मतलब है, इस घर में ल्याणी है वा, आपां ने उड़ै थोड़ी रहणा है। बेटा, बेशक ल्याणी हो, बैठण ने कुर्सी भी कोनी थी उनकै। सोच के देख, काल नै तेरे गेल दो बालक चले जा, कित बिठावेंगे वे? माँ, रिश्ते अमीरी गरीबी तै कोनी चाल्या करें। अरे या तो ढलदी फिरदी छाया है, आज आड़ै है, काल उड़ै। इस शिक्षा ने रहण दे अर उस छोरी ने भूल जा, अपणा अर उनका कोई मेल कोन्या। मेल तो बाबू बणावांगे ने, जद आपे बण जाएगा। मेरै छोरी पसंद है, छोरी कै मैं पसंद हूँ। सही है, थम बस रिश्ता कर दो। समाज में रहवां सां हम, लोगां तै जवाब भी देणा पड़ेगा। उड़ै रिश्ता ना करूं मैं तेरा। ठीक है बेटा, तेरा बाबू कोनी है ना, वो कित अर आप ही कित। माँ, जब थम अपनी जिद पै अड़न लाग रहे हो, तो एक बात मेरी भी सुन लो। अगर ब्याह करूँगा, तो सिर्फ उस्से छोरी तै, नहीं तो ना तो थारी बात टाल सकता और ना अपणे प्यार नै छोड़ सकता। मैं तो बिना ही बहू के रह लूँगा, वो भी सारी उम्र। मन्नै कोन्या करणा भरथा। बेतुकी बात मतना करे, के है उसा उस छोरी में, उके चिपक के बैठ रहा। बाबू, एक तर लाख तै मेरी बात सुन लो। इस घर में जब बहू आओगी, तो सिर्फ वा ए आओगी, नहीं तो बस मैं ए बाहर भीतर आई जाई जाऊंगा, लुगाई के इस घर में पैर नहीं पड़न दूंगा। म्हारी ना मानै तू, हैं? मैं किसी की नहीं मानता। इतना बड़ा हो गया, देख लिया। देख लिया स्याणा, घणी जिद्दी कर रहा है। अर पागल है यो, या जिद्दी इसने खो देगी। जब मैं के करे बैठा हूँ, कोन्या करूँ, कितनी जिद लगा ले चाहे। माँ। हाँ भाई, क्या हो गया? फोन आया था माँ उनका। फिर के कहते? नाटगे वे तो रिश्ते नै। नाटगे? उस दिन तो न्यू कहते छोरी पसंद है म्हारै। स्याणा, मन्नै इसा ढंग लागा, ऊपरले मनां तै करें थे। लखण तो उनके आड़े दिख गए थे, पर करां के, अपणा मन का के समझाणा है। के कमी लागी भाई उन्नै? हम गरीब सां ज्यां तै। माँ, जो सच्चाई है ना, वा तो रहेगी। अर बाकी वो छोरा गेल तै बोलता सुना था, बाबू थम गलत करो हो, गलत करो हो। उसकी चालती कोनी। इस छोरी नै बेइज्जती कराई सै। कित वो है, कित हामी। चोखा पहला ही बेरा पाट गया अगले का। ना निभै कोनी। अरे 70,000 रुपये ले सरकारी नौकरी लाग रहा है वो। ये प्यार प्यूर के चक्करां में पड़ी है। फिर छोरी नै क्यों धमकाण लाग रहा है? इसकी क्या गलती है? इसे ही गलती है। अपणा बराबर का छोरा देखां रे, उड़ै ब्याह करां रे। फिर यो भी कोनी मान्या। बोला मेरी बेबे का रिश्ता तो उड़ै करूंगा जड़ै प्यार करै है। जाके देख के आया है, बात पक्की करके आया, फिर अगले बुलाए आड़ै। अरे इब कोई बीच में नहीं बोलेगा। मल्लू नै जो छोरा बता रखा है, वो देख के आऊंगा। और जब बात बन गई ना, पक्का ही कराऊंगा। माँ, इसमें इनकी तो गलती कोन्या, अपणी भाण की तो खुशी देखी होगी। पर यो तो खुशी देखै है, अगले तो कोन देखदे। तो समझा माँ बाबू नै। अरे इतनी तावळ नहीं करै, के बात बणे जा माँ। कोई ना, जाण दे नै एक बार, हांड आण दे, देखां, पाछा मना लेंगे इसनै। तो माँ पक्का हो जाएगा तो फिर दोबारा दोबारा थोड़ी होगा। न्यू बेइज्जती अपणी भी तो है। सुणै है के? जब तो रोक्या ना माँ, इब वो जा लिया गेटां तै बाहर। जा। सुणा है उसनै? मल्लू और गया, और चली जा तू। बस, करवा दिया होगा ब्याह। जिस बात का मन्नै डर था ना, वो ए काम कर दिया तन्नै। यार, वो ए काम में के बता, तू मरगी के मैं मर गया? ब्याह करणा था, ब्याह इब भी होगा। तो या बात अपणे घर क्यां नै समझा, तेरे घर के तो नाटगे साफ। मेरे बाबू नै बेरा कितनी सुणाई है मेरे तै। मेरे घर के नाटे नै, मैं तो कोन नाट्या। पर मैं वादा करूं तन्नै, जब फर्राटा का ब्याह होगा, तो सविता के गैल ही होगा, ना तो कुंवारा ही रह लूंगा मैं। अर सेम बात मन्नै मेरे घर के आगे भी कह दी। तू मेरे तै वादा कर, तू भी मेरे गैल खड़ी रहोगी ना? तू वादा कर सकै है, क्योंकि तू छोरा है, मेरी थोड़ी चालेगी मेरे घर में। कल नै जब अपणा ना सूत बैठा, तो के मैं सारी जिंदगी मेरे घर क्यां की छाती पे बैठी रहूंगी? तू छोरा है, तू रह सकै सारी जिंदगी बिना ब्याह करे, पर मैं ना रह सकती। जिस टाइम अपणे प्यार की शुरुआत हुई थी, जब तो तन्नै कसम कसम खाया करदी तू, तेरे बिना मर जांगी मैं। इब कित गई वे? जब तो तन्नै भी कसम खाई थी, अक चाहे किसे भी हालात हो, तू अपणे घर क्यां नै मनावैगा, ना माने ना तेरे घर के। तो मैं तो मान रहा हूँ, मैं तो आज भी उन्हें बातां पर खरा उतर रहा हूँ। पीछे कदम तू हटाण लाग रही है वादा ना करके। कदम मैं भी पीछे ना हटा रही, जब ए तो आज तेरे तै मिलण आई हूँ। पर मैं के करूँ इब, मेरे घर क्यां नै अपणी इज्जत घणी आच्छी लागै इब। अर तू जो भी फैसला लेवै सोच समझ के लिए, क्योंकि बहुत कम टाइम है अपणे धोरै, मेरे घर के रिश्ता देखण लागे। तन्नै तो यार समुंदर के बीच में ल्याके नै न्यू कह दी, चारों तरफ में तै एक बड़ नै किनारा है। इब उस एक बड़ का मन्नै कित तै बेरा लागा, किस बड़ नै किनारा है? उलझा के खड़ा कर दिया। अर मैं उलझा रखी, मेरे घर क्यां के अर तेरे प्यार के बीच में मैं कित जाऊं? तू कोन्या उलझ रही, देख तेरी बातां तै बेरा लागण लाग रहा है। तन्नै तेरे घर के प्यारे हैं, लेकिन मन्नै तेरे तै ऊपर किमे कोनी मान राख्या। अर मैं आखिरी दम तक, मरते दम तक कोशिश करता रहूंगा तन्नै पाण की। ठीक सै, तन्नै मेरा इतना साथ दिया, वो भी काफी मेरे खातर। मैं इससे में कोशिश करूंगा, अक तू मेरी हो जा। जिंदगी से जंग जीत लेंगे हम, साथी गर तेरा साथ हो। आज तो फेर उसतै मिल के आई है, तेरे तै सारे घर के नाटे थे ना। तो भाभी, जो गलतफहमी घर क्यां कै हो रही है, वाए मेरै हो रही थी, अर मैं वाए दूर करण गई थी। इसमें उसकी कोई गलती कोनी। अगला तो इब भी याए बात कहै कि मैं सारी जिंदगी कंवारा बैठ जाऊंगा, पर किसी और तै ब्याह ना करूं, तो उसमें इसकी के गलती है? तो सविता, उसके घर के तो ना मानते, अर तू के सोचै है, अपणे घर क्यां तै ऊपर तो कोए तेरे तै ब्याह कर लेवैगा? तो भाभी, कोशिश तो करण ए लाग रह्या है, अर मन्नै पूरा विश्वास है कि वो अपणे घर क्यां नै मना लेगा, आज नहीं तो कल। वो तो अपणे घर क्यां नै मना लेवैगा, अर तेरे अर बाबू के लागै तै मान जावैगा? काटे होए भी ना मानै। बेरा मन्नै, बाबू अर भाई क्यूकरे भी ना मानै। जबे तो मैं थारे तै कहूँ, थम भाई तै बात करके देखो, के बेरा भाई थारी मान जा। अर मन्नै पूरा विश्वास है, थम मना लोगे भाई नै, अर भाई ए समझ जावैगा तो बाबू तो अपणे आप समझ जाएगा। सविता, मैं तो बात कर लूँगी तेरे खातर, फिर भी ये के तेरा बुरा चाहवै हैं, तेरा अच्छा ही तो चाहवै हैं, तू तो समझ इस बात नै। भाभी, चल वे तो भाई हो गए, बाबू हो गया, वे तो ना समझै, पर तू तो अच्छी ढाल समझै ना। मैं उसतै अलावा किसे और गेल ब्याह ना कर सकती, अर ना फिर मैं सारी जिंदगी खुश रह पाऊँ। मैं तो समझूँ इस बात नै, पर बाबू नै क्यूकर समझाऊँगी या बात? बाबू तो तेरे भाई की भी ना मानै। तन्नै कोनी बेरा क्यूकर चिल्ला चिल्ला के बोले जावैं 24 घंटे, प्यार तै भी बात ना करते इब तो तेरे भाई तै। मान जांगे ये भी। कोई ना, मैं करूँगी बात। और रोवै ना तू, चुप हो जा। 3 दिन हो गए तन्नै, खामखा में दुखी हो रह्या है। यो अधवाड़ा कोनी भरया, 2000 का तेल फूक लिया। हाँ भाई, बाजरा ए ना बो लेंदा, वो के सस्ता जा था, वो भी तो महंगा बिका है। ए माँ, ठेका थोड़ी पाटैगा बाजरा में, धान बोणे पड़ेंगे। अर बरसैगा, नू के जमा ए मारैगा। कित बरसैगा यो? देख चस्या खड़्या। सारी दुनिया के खेत खाली पड़े हैं बेटा। परसों का वाणा बता राख्या है। पर तू तो नुकसान का घर है निरा। वाणा बता राख्या है तो टाल कर दे ट्यूबवेल चलाण की। सारा देश बाट देखै, आप भी देख ल्यां रे। तो बाबू, इब बूझेगा ना, ऊपर तै बारिश हो जाएगी तो सही सुथरे लाग जाएंगे। इना पाळी चलाणी, म्हारी कोन्या सुणनी। दादा सै ना घर का, जब कह दे उस बात ना मानता, कहता कोनी भाई तू। किम्मे खर्चा कोन लाग्या रे उसमें। 2.5-3 हजार का तेल फूक दिया। अरे इब के बेरा यो भरया जा के ना भरया जा, और भी लागेगा तेल। यो तो चालै उतना ही पीवै है, धरती तिसा ही मरै है। भूखा प्यासा तड़कै का जुट रह्या आड़ै। एक काम करो, थम झंडी नीचे चालो, उड़ै बात करांगे। क्यों घाम में मरो थम भी? बैठण का टेम कोनी, सविता का सुसरा आवै है, किमे बात करणी है, घर नै चाल। चलो तो फिर, ट्यूबवेल बंद कर आऊँ मैं। सड़दे ही आ जा, कदे बाट दिखाए जाई बीबी। ये बात है, बस चलो। भरती मैं भी गार की। लगा था जी तो कितना प्रेशर था, ये देखिए तुर तुर चालै है। आ लिए आप खेत में तै? मैं तो आपके धोरै आऊँ थी। क्या हो गया? वो सविता रोवै थी आज मेरे आगे। वो छोरी के समझ में आवै कोनी। समझ में क्यूकर आवै थी, आज फेर मिल के आई है उसतै, अर उसने तो कसम दे दी उसतै कि ब्याह करूंगा तो तेरे तै करूंगा, ना तो कंवारा रह जाऊंगा। मिलण चली गई? हाँ, देखो, उसतै कुछ मत कहियो, तमनै तो बेरा है कितना मानना है उननै। तो फिर मानना है तो नू इज्जत उड़ाओगी के? जिब नाट लिए। उसके घर के तो नाटे होंगे, वो छोरा तो इब भी अपनी बात पे है। वो तो आपकी बात पे है, तो उसकी चालती तो कोनी, उसके माँ बाप की चालै है। आप उसतै एक बार मिल के तो देख ल्यो, वो कहवै के है। नू अपनी धोरै तै बात बनाण का के फायदा? ठीक सै, तो मिलूंगा फिर। हाँ। जाके आऊंगा। अर मैं तो नू कहूँ, जब मामला ठीक सा लागे ना, तो बाबू नै आपे मना सको, बस कर लियो बात एक बार बाबू तै भी। अरे बाबू तो मान जाएगा, अगले मान जाओ बस। आजा। लगा जो भाई, गैस भरी जांदी हो तो एसी में गैस भर दे, उसमें जो भी हो देख ले यार। कूलर चिप चिप कर दे, इस मौसम में कोन्या बर्दाश्त हो मेरे पे। राते। ठीक है। हाँ बाबू। बेटा, बाजार में जाके एक दो जोड़ी पैंट बुशर्ट ले आइए, काल किते चालना है। ले आऊंगा। कित चालना बाकी? तेरे खातर छोरी देखण। न्यू के देखा है? के सूझ रही बाबू थमने? थारे समझ में क्यों कोनी आ रही? जद एक बार कह दी, के तो मेरा ब्याह ना करो, ब्याह करो तो मन्ने उसतै बढ़िया लड़की नहीं मिल सकती और ना मैं किसी और तै करना चाहता। क्यों रट पकड़ रहा भाई तू इस बात की? अरे इतना सुथरा घर बार देख के आया सूं, इतनी सुथरी छोरी सै, थारी जोड़ी बहुत बढ़िया लागेगी। जोड़ी जोड़ी सब किमे कोनी होया करे बाबू, मन मिले की बात हो है। कितनी ए सुथरी हो, अगर ना पसंद करूंगा तो कुकर जिंदगी चाल जाएगी मेरी। सारी तेरी चल लगी के? बाप मर गया के? बाप की तो एक भी कोनी मानता। मारणा तो थम मन्ने चाहण लाग रहे हो। तू कोनी मरे, हम ए मारेगा। अरे ब्याह करके तेरा परिवार बसाण लाग रहे, इसने मारणा क्या है? बाबू, यो घर मन्ने कोनी बसाणा, मैं तो गोली खा सकूं हूँ, इसतै अलावा कोई रास्ता कोनी मेरे धोरे। ओ बाबू, मरण दे, फूक आवांगे, 12 दिन रो के रह लेंगे। यो तड़के के बेरा के कहेगा, सारी मानने का के? ओ, रुक जा, सोच समझ के बात करया कर। क्यां तै? क्यों रोकण लाग रही सै? मरण दे सुसरे नै, मन्ने इसी औलाद की जरूरत ना सै। तन्ने कोनी, मन्ने तो सै। ठीक सै, सारी बार ना सिर पर चढ़्या करो बाळकां के। अब मेरी बात सुणो, कल इसके किमे हो गया, कित पड़ांगे? अर कर लेण दो ब्याह, के दिक्कत सै जी? क्यों कर लेण दो? अर क्यां ती कर लेण दो? उनकी म्हारी सै किमे बराबरी? तेरी बराबरी बाबू बताऊं, भगवान तै भी कोनी हो। लेकिन मेरी बात कान खोल के सुण ले, या तो वा या फिर मौत। तो रट्टे। माँ नू मरा ले लेके बिगाड़ दिया यो बाबू, ठीक सै, नू रखा कर दी। सुणो, थूक दो गुस्सा, मान जाओ कहणा। सोच के देखो, जवान बेटा सै, सब करे हैं, कर लेंगे ब्याह। फेर मैं के गलत करण लाग रहा हूँ, गल? गलत तो कोन करते। हाँ, ठीक सै, चलाओ तुम अपनी। अरे माँ, कहणिया मरया कोनी करे, ठीक सै। ऊँ बोल लिया करे, थोथा चणा की ढाळ बाज ज्या करे। संदीप, तन्ने तो अपणे भाई की मेर लेणी चाहिए, नहीं अरे तो माँ कर आऊंगा बात, डट जा बस। मैं कोन्या मानूं जी, चाहे मेरे घर के हंगा लगा लो, चाहे बाहर के। मेरी शुरू दिन तै एक ए बात सै, मन्ने सविता तै ब्याह करणा है, तो बस उसे तै करणा है। नू कोनी होया करे, जिस तरह थम सोच रहे हो, नू सिर्फ परिवारां की बेइज्जती होगी। तो जी कुकर होया करे, नू बता दो, मैं तो उस तरह कर लूंगा। मेरी तो शर्त एक ए है, मन्ने ब्याह सविता तै करणा बस। थारे माँ बाप मानेंगे जिब्बे तो, वे मानते तो कोनी। पर गलत तो मैं भी कोन्या, मैं सिंपल हूँ, तन्नू कहण लाग रहा हूँ, बस मैं बिना ही लुगाई के सार लूंगा। भाई, मैं उस लड़की ने धोखा कोन दे सकता जिससे मैंने वादे कर राखे हैं, जिसकी सांस में सांस मिल रही है मेरी। तो फिर सार ले, मिले क्यों उससे? क्यों मिलण आया था कल तू? मेरी बात सुन, आज के बाद उसने शिकल ना दिखाइए, ठीक सै? अगर बदनामी करेगा उसकी, मारेगा क्या मन्ने? कौन है मेरी? बस तो फिर, तेरे घर के नहीं मानने तो हाथ जोड़ू हूँ, म्हारी बेइज्जती भी ना करियो। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है, देख दीवाने। हेलो। राम राम जी। राम राम जी। आप आण की कहो थे, आए तो कोनी। बस टाइम सा ना लाग रहा जी, दो चार काम लिकड़ रहे हैं, वे करने थे। एक काम करो ना आप। हाँ, हाँ, बोलो। बजरंग ने भेज दो अड़े। बजरंग ने? हाँ, हाँ, बस बजरंग ने भेज दियो। ठीक सै तो जी, काल आ जाएगा। ठीक है। और सारे ठीक सै ना आड़े? हाँ, सब बढ़िया। चलो जी, वो पाणी का लाग रहा था, वो भर देगा किल्लन आज। ठीक सै, वो थारा काम सै, देखते रहिए। ठीक है जी, राम राम। राम राम। बेटा, बात इसी है, बाळकां आगे मेरी चाली कोन्या। अर फिर मन्ने भी न्यू सोच ली, अर बालकां की खुशी में मेरी खुशी। बाबू, तू तेरे पायां पे कोनी, कर दे साला बेदखल। मरे है तेरा छोरा, नहीं इज्जत का बट्टा लगावै के, अरे अगर अगले ब्याह करेगा। हट जाएगा। तेरी सलाह मांगी है किसे नै? ससुरे का ब्याह तो होणा नहीं। एक का छोरा था हाथ में लेण जोगा, यू सोची थी धूमधाम तै ब्याह करांगे। 70,000 रुपये ले सै, क्यां चीज की कोई कमी ना छोड़ूं है। आपस में लड़ो क्यों हो? यो बालक बुला राख्या, वो काम सै, बात कर ल्यो ना। कह तो दी इस ताई, रिश्ता करण खातर बुला राख्या होगा ना। बजरंग, कर बेटा ब्याह की तैयारी। ठीक है मौसा। किमे चाय पाणी बणा दे। ठीक। जा भाई तू भी। तेरे तै न्यारी कहणी पड़ेगी। देख बेटा, फराटे का एडमिशन करवाया जब 5 लाख रुपये लागे थे, अर 4 लाख रुपये ऊपर तै लागे, हॉस्टल में रहणा, खाणा, खर्चा, तै किते पूरे करूँ कि ना करूँ? के मतलब मौसा, आप के कहणा चाहो हो? कहणा यो सै, अक 10 लाख रुपये देणे पड़ेंगे। अर इस बात का ध्यान राखिए, या बात मेरे घर नै नी बेरा पाटै, ना तो रिश्ता जोड़ सकूं सूं, तो तोड़ भी सकूं सूं। ठीक है मौसा, चलो। जा कित सै, तेरी मौसी चाय बनाण लाग रही है, पी के चल्या जाइए। सविता। के करे भाभी? किमे ना, ये आड़ै खिंड रहे थे, मन्नै सोची एक जगह धर दूं। कित आई है? कुछ ना, मैं तो मेरी फ्रेंड धोरै जा रही थी, एक बार काम था कुछ। अच्छा, तो तन्नै एक खुशखबरी बताऊं? के खुशखबरी? तेरे भाई नै तेरा रिश्ता पक्का कर दिया उसे छोरे गेल, जिसनै तू पसंद करया करती। अच्छा भाभी, मतलब मान गए उसके घर के? मानेंगे क्यों ना, तेरा भाई जो गया था अर समझाए हैं वो कि एक दूसरे के बिना जब रह ही ना सकते, तो क्यों अलग-अलग ब्याह करें इनके किते और, इन दोनों का ए कर द्यो। बेरा था भाभी मन्नै इस बात का, अर मैं तो थारे तै पहला ही कहूँ थी, अक चाहे कुछ भी हो जाओ, फराटा ब्याह करेगा तो मेरी ए गेल करेगा। मना लिए ना उसने अपने घर के। इब तू खुश है ना? हाँ भाभी, बहुत खुश हूँ मैं। ठीक सै, इब ये आंसू अपणे विदाई खातर बचा के राख। चाल भीतर। भाई बजरंग, नू पीसे द्यूं कोनी, तेरे बाप तै तो बताणी पड़ेगी। भाई साहब, मेरी बात सुनो, मैं कोई गलत काम खातर थोड़ी ल्यूं हूँ, भाण की शादी में लाऊंगा। तो यार, 10-10 लाख रुपये होया करें के, किमे तो गारंटी चाहिए मन्नै भी। मकान लिखवाण लाग रहा भाई साहब। बेशक मकान लिखांदा हो भाई, तेरा बाप तो तन्नै ल्याणा पड़ेगा, तड़कै नै सौ बात लेणी देणी पड़े है। जब मेरे बाप नै बेरा पाट गया ना, वो तो ब्याह होणे कोनी देगा। वो पहले ही नाराज था, अपणे बराबर का छोरा टोहांगे। अरे मेरी तो बस यही इच्छा है, मेरी भाण का आपकी पसंद के छोरे गेल ब्याह हो जाओ। देवर, हम चाहे छोरे आळां नै कितना ए धन दे ल्यां, उनका कदे नी भरया करै। अर इब तू छोरी नै ना बेचण लाग रह्या, ना कि उसका ब्याह करण लाग रह्या। अर तम दूल्हा खरीदो हो, चलो मान लिया तम जितना वो मांगेंगे उतना दे देगा और राजी भी राख लेंगे, बाद का के करेगा जब तीसरे दिन मुंह फाड़ेंगे? भाभी, जो छोरा है ना वो, मैं उसतै खुद मिल्या हूँ। अर सविता तै घणा ए प्यार करै हो, इसा कोनी वो, बस उसके बाप का मुंह बंद करणा है, ज्यांतै करूँ हूँ मैं। तो देवर, छोरे गेला ब्याह करां हां, ना कि उसके बाप गेला। आई समझ में? थोड़ा शांत होकर सोच, जै तन्नै घर गहणा धर दिया, रुपया का इंतजाम नहीं होया ना, ना तो घर के रहोगे अर ना छोरी कान्या के रहोगे। भाभी, किमे बात कोनी। अर भाई साहब, मैं 11वां दिन घर खाली कर दूंगा। ठीक सै तो भाई, 11वां तो 12वां दिन नहीं होणा चाहिए। ठीक सै भाई साहब, मेरी बेबे का ब्याह हो जाओ बस, मेरी यही इच्छा है। ठीक सै, तो सांझ नै आके रुपये ले जाइए। भाई साहब, जिक्रा ना करियो कित्ते भी। ठीक सै भाई, कोनी करूँ। भाभी, बस किमे ना बोलै। देवर तो थारा हाथ जोड़ूं मैं, सारी समझूं भाभी। बस। देख्या श्याणा, एक भाई अपणी भाण के मारी अपणे शरीर का कतरा ताईं बेचण नै तैयार हो रह्या है। अर वो किसे जल्लाद है, क्यूकर गरीब नै परेशान करण लाग रहे हैं? एक धन ए सब कुछ होवै के, छोरी कोन्या होती? मैं भी समझूं, लेकिन भाण भाई का प्यार अटूट हो है, तन्ने बेरा। के बात हो रही है शाना? क्यां की टेंशन में बैठे हो? टेंशन तो इब किमे कोनी, बस दो दिन की बात है, सविता का ब्याह हो जाएगा, फिर सब किमे ठीक हो जाएगा। के सब किमे ठीक हो जाओगा? ब्याह का सारा खर्चा तो आप तैयार करे ना रहे थे पहले, 10 लाख रुपये और लियाए किसे पे, के करोगे इतने रुपया का? छोरा नौकरी लाग रहा है, 70,000 रुपये तनख्वाह है, अर के सुथरा छोरा, बढ़िया खानदान, तो किमे तो आपां नै दिखाणा पड़ेगा। फिर आप किसे आगे जिक्रा भी ना करते इन रुपया का, तो दिखाणा के हो गया? कई चीज मजबूरी भी हो जाए। वा चीज तो मन्ने मान ली, फिर बाबू तै तो जिक्रा कर ल्यो रे एक बार इस चीज का। हैं, ये तो ब्याह पाछे करांगे बस। अर मैं भी न्यूए पड़्या हूँ, किमे काम कुम क्यों ना देखूं। काम कुम तो ठीक सै, पर मैं तो न्यूए कहूँ, जो करो ना सोच समझ के करियो, काल नै किसी चीज खातर पछताणा ना पड़े। मेरा मन पे यो बोझ हो रहा था, यो मन्ने तार दिया, तेरे ते बता दी 10 लाख वाली बात, किसे ना बताइए, ठीक है ना? यो न्यू है, दहेज जरूरी था भाई, छोरा देखी। ठीक सै? सही है, जब थम कहो हो तो थारे गेल इतनी बहस तो क्यों करूं? मेरे तो बस कहण का हक था। ले जा। कड़ै रहगी? आण लाग रही सूं। जाओ भाई भीतर। चल बेटा, कर लियो आराम। ठीक ठाक निमट गया था के? माँ, यो के ब्याह था? जलूस काढ दिया। अरे के हो गया, ऐसा गुस्सा आ रहा तने? नंगड़ हैं माँ, खाण पीण नै किमे सै कोनी। गए, वहाँ के लाडू टेक दिए और न्यू बोले देसी घी के हैं, हमें चपरावै। कोई बात ना बेटा, गरीब तो आदमी सै बेचारे, न्यू नहीं करया करें। अपना बालक सुथरा आ गया, ठीक है, सुथरी ढाल निमट गया। आगे मैं तो जाऊँ कोनी माँ, ठीक सै, के वो मर जाओ, मेरे ती ना कहिए और ना तू कहिए बाबू। हाँ तो मत जाइए, कोई ना कहंदा तने। माँ जे छक लिया अगले के जागी। भाई, तने तो कसूता ए गुस्सा आ रहा है भाई। क्यां तै बिरचा के ल्या रहे हो? वो गाड़ी वाले का हिसाब किताब कर दे। जाऊँ हूँ। हाँ। के बात हुई? इसा क्यां तै बिरच रहे हो? कुछ ना, के बात होनी थी, बहू आगी ना घर में। हाँ जी। बस। ठीक सै तो। साची बताऊं, मैं तो जमा ए टूट ली थी। मन्ने तो विश्वास ए कोनी था कि आप एक भी हो जाओगे। मन्ने तो वादा कर राख्या था तेरे तै। थम अपने माँ बाप की जिद के आगे अड़े रहे, जब तो आज यो ब्याह हो गया। तन्ने तो कर दिए थे जयराम जी की, टाली थी तेरे भरोसे तो ब्याह की। अच्छा, मन्ने कर दी थी, हैं? अपनी कमी तो मतलब थमने कदे देखणी ए कोनी। एक बात बता, मेरा करोड़ा वादा मन्ने पूरा करया ना? जद आप शुरुआत में मिले थे, उस टाइम तन्ने मेरे तै न्यू कही थी, एक सारी उम्र सिर्फ आपकी हाँ में हाँ राखणी मन्ने, वो तो पूरा कर सका ना? तो हाँ में हाँ ए राखी है, मन्ने कद थारी बात मोड़ दी? अगर मेरी हाँ में हाँ राखे है, तो देख, मेरे माँ बाबू ने जो भी करा, जिसा भी करा, उस चीज से मन्ने कोई मतलब कोनी। लेकिन आगे मैं तेरे तै या उम्मीद करूँ हूँ, अक तू इनका बहुत अच्छे तै ख्याल रखेगी। मेरे दिमाग में तो इसी कोई बात ए कोनी। अब माँ बाबू ने के कही, के ना कही, मैं तो सारी बात उसे दिन भूल गई थी, जिस दिन ये ब्याह खातर मान गए थे। और मैं तो इब इसे बात में राजी हूँ। ओ, ना, ना, पक्का ने? ठीक सै तो, इब कपड़े बदल ल्याऊँ मैं। तू बदल दी तो बदल ले, कितने परेशान हो रही हो इनमें। ठीक है। घर का काम कर लिया बेटा सारा? हाँ माँ, घर का तो सारा काम कर लिया, और कुछ काम हो तो बता दो, कर लूँगी। ना, किमे कोनी, साथ घड़ी कर ले आराम तो। माँ, थम कहो तो घरां जा आऊँ, मेरी माँ का फोन आया था, न्यू कहती अक दो चार दिन हो गए, फेट जा। तो बेटा, खराटे तै पूछ अर उसकी छुट्टी कद सै, कद लेके जागा तने? पूछ ली माँ उन तै तो मन्ने, उनकी तो आज ए छुट्टी है, जब तो थारे आगे जिक्रा करया, अगर थम कहोगे तो जा आऊंगे, ना तो फिर टाले है। ना, जा आ, राजी आजे, देख तेरे बिना मेरा जी ना लागे, इब क्यों बाण पड़ गई मन्ने तेरी। ठीक है माँ, आज ए आ लेवांगे सांझ ती। कोई बात ना, वो जोड़े काढ रखे तेरे भाई के, वो ले जाइए, खाली कोनी जाया करे। ठीक है माँ, मैं कह दूँ उन्हें, उठ लेंगे, सोने लाग रहे भी लग जा। के बात सना, सब गम भूले बैठा है के? क्या हो गया? इस खोपड़ी में किमे याद हो, जब तो तन्ने बेरा पाटे, के हो गया? तै बता दे, मेरे याद कोनी तो। आज करार ना जाए, पूरे 10 दिन हो गए। पर के बात होगी, दे देंगे, कोनी होंगे रुपये। तू नू कोनी देवे, जाना पड़ेगा, कहनी पड़ेगी। उनके शर्म थोड़ी ना है, वो नू ना सोचते रुपये ले रखे वापस भी देने हैं। तो फिर दिक्कत क्या होगी, घर अपना नाम रहा, घर तै काट देंगे। बावली बात ना करे, उनके धोरे किमे देण नै होता तो दे ना देते, अर काढां कद घर तै, मार धक्के। तू समझ्या कर गुंजन, नू कोनी होया करे गाम की गाम में। समझण की कोशिश तू कर। पिछली बार के बणी थी अपनी गेला? सुंदर तै दिया था तन्ने एक मौका, अर के बणी? सारे रुपये डूब गए। वो नू कोनी देवे, चल मैं कढ़वाऊंगी। चल भाई, ना मानती तो। चल, नू बांटता रहेगा ना रुपये, तो घर का गुजारा कोनी होवे। ठीक सै तो चाल, आ जा। के तो हिसाब किताब कर, ना काढ घर तै। हाँ जी, आप एक काम करो ना, बजरंग ने भी गेली ले जाओ। इब काल तो सारे धान बळ गए, और हर बार फसल में टोटा लग गया है। आप तो जी मेरे ख्याल तै आईटीआई कर रहे हो ना, श्वेता बतावै थी। हाँ जी, बाकी इन्ने बेरा तो कोनी, आईटीआई आळां ने कोई लावै तो कोनी उड़ै। ना जी, इसी किम्मे बात कोनी, बस मेरे लिए मसूत कोन्या बैठै है। उड़ै नरी फैक्ट्री है, किसे में भी लगवा देंगे 15-20 हजार की तो। 15-20 हजार रुपये थोड़े कोनी बेटा, पर यो घर तै लिकड़े भी। तू बता ए, तेरी सासू ठीक सै के? सब बढ़िया माँ, मेरी सासू तो बहुत अच्छी है। बजरंग, जमा ए सीळे चूल्हे बैठा है, के बात, रुपये कोनी देणे? देऊंगा, मेरी बात सुन एक बार, अड़ै नै आ। बात के सुन, 10 दिन ऊपर हो लिए, तन्ने के कही थी? फिर मैं के मुकरूं हूँ? तू तो मुकरया बैठा है, कै दिन हो गए ऊपर? पूरे 10 दिन हो गए। तन्ने भी सोचनी चाहिए, म्हारे भी घर लाग रहा है, म्हारे भी बालक बच्चे हैं। अर तेरे तै पहले कही थी मन्ने, एक दिन भी ऊपर हो गया ना, तो इस घर तै काढ दूंगा। लो जी, मैं कर दूंगा, क्यों आप माथा मारो? बताओ जी नंबर आपका। 5-10 हजार रुपये कोनी जी, पूरे 10 लाख सै। मेरी बात सुनो, आप हंगामा ना करो नू, मैं दे दूंगा। फिर आरती तारां, क्यूकर देगा रुपये? आराम तै दे देगा, पिट के देगा? अरे सैं क्या के ये रुपये? क्यूकर दे देगा इन रुपये तू? मैं बताऊंगा। आपके पिताजी ने दहेज लिया था जी पूरा 10 लाख। या बात तन्ने म्हारे तै तो कोनी बताई। देखो जी, थारा आपस का हिसाब है, आपस में रखो। मेरे तै मेरे घर क्यां तै जाणन की जरूरत नहीं है। आप अपने पिताजी तै कंफर्म कर लो। तो भाई, थम ए बताओ ना कित गए 10 लाख रुपए? बजरंग, झूठ बोलै बेटा ये, अक साची बात सै या? सच कहवै है ये, झूठ ना कहते। अरे इनने ये बात मेरे तै बता दी थी पहले। चुप हो जा तू। चुप क्यां तै हो जा? हेलो पापा, एक बार आओ ना। बेरा ना, मेरी तो गैल किमे बात भी कोनी हुई थी। बजरंग ने मेरे सर में ईंट मारी, मारेंगे मन्ने तो यार। किसी बात करो जी? जल्दी आओ एक बार। यो के बोल दिया आपने? क्यों ड्रामे खंडा रहे हो? तुमने देणे के ना देणे? अक सारा परिवार मिला बैठा है, खा गे रुपयां ने। रुपये 10 के 20 मिलेंगे, अपनी औकात में रह के बोलो। औकात में तुम रहो, एक तो रुपये ले रहे हो, ऊपर तै ऊंची आवाज में। बटेऊ सै, नू नहीं बोल्या करै। बटेऊ म्हारा कोनी, इनका सै। 10 मिनट रुक जाओ जी, 10 मिनट मांगी दे दो। ये थारा भी तो किमे लागदा होगा। माँ। ए, म्हारे रुपये दे दो, हाथ जोड़ां कोणियां तक। फिर चिल्लावै ना। भाभी, भाई। हमने बेरा लाग जाण दे। तू मन्ने 5 दिन और दे दे, रुपये मिल जाएंगे, चलो। बजरंग जी, एक दिन भी देने की जरूरत कोनी इनतै। थाम आड़े रहो। जब मेरे बाप ने रुपये ले रखे हैं, तो ब्याज समेत दे के भेजूंगा। भाई, जै इसी किमे बात थी तो पहला बता देता, मैं तो यो ब्याह करण की टाल कर देती। जरूरी था तन्ने इतना बड़ा कर्जा लेना? म्हारा भी मुंह माथा ना फूक्या इसने, अक न्यू न्यू बात सै माँ। मैं नाट्या था इसती, कर्जा ना ले, मान्या तो कोनी। नाले भाण की जिंदगी का सवाल है। मैं भी न्यू कहूँ, यो छोरा क्यूकर सूना होया हांडै सै, किमे बात ना बतांदा। माँ, रुपये तो आ जाएंगे, भाण का घर तो बस गया। अर सुन बजरंग, 5 के 10 दिन दूँ हूँ, रुपये पुचा दिए। तू बावला हो रहा है के? चाल आगे नै हो ले। के आगे नै हो ले? घणी सुन ली तेरी, चल। रुपये पुचा दियो म्हारे। के पुचा देंगे, जा। टाढै ना। तेरी गलत बात है बजरंग यार। म्हारा आगे जिक्रा नहीं करया तन्ने इस बात का। बजरंग, ओ बजरंग, मेरे छोरे का हाथ किस तरह लगा दिया तूने? हैं? रुको जी। बात तो सुन ल्यो जी एक बै। यो रहा थारा छोरा। तू ठीक सै रे? तू तो न्यू कह था बजरंग ने ईंट मारी। हाँ तो के गलत था? तेरा बेटा तो इन्हें मार दिया। यो जो यो खड़ा है ना, यो फराटा कोनी, यो वो उस 10 लाख का कर्जदार खड़ा है जो इस घर के चुकाने हैं इसने। इतनी फिक्र मत दिखावे। तेरा हक कौन सा मेरे पे? तेरी तो डील हुई थी, बेच दिया था ना मैं 10 लाख में, है ना? एक बाप की बेटी ले भी और 10 लाख रुपये भी लिए। मुंह फोड़ के नू कही थी ना, प्यार करूं जब फिर भी थारा बर्दाश्त ना होंदी, थमने थारी इज्जत बड़ी लागे है, तो मैं बिना ब्याह के रह लूंगा। एक बार भी नू कोन सोची रै, इनका ब्योंत है ना है, किस तरह देंगे। तेरी ओड़ तो कोई करता बेघर हो, किससे कितना ए दर्द हो, पर तेरे छोरे का अगर कोई आंगली लगा देगा ना, तो तेरा भीतरला रोवे है। कोई बात कोनी, जो तेरा बना था वो तने करया, इब जो मेरा बनेगा वो मैं करूंगा। बेटा, तू इनकी क्यों फिक्र करण लग रहा है? चल अपने घर, चल। ना बाबू, तने इन पर जो 10 लाख रुपये ले राखे हैं ना, इनकी ब्याज समेत पाई पाई नहीं चुका लूंगा, इतने इस घर तै कोन जाऊं। अर नू ना सोचिए, अक ये 10 लाख तार के ने फिर तेरे घर कानी आ जाऊंगा। मेरी ओड़ का वो घर खत्म हो लिया, उसके बाद भी कित्ते भी अपना घर बसाऊंगा और शांति तै रहूंगा। मैं इसा बाप गैली कोन रहना चाहता, जिसने असल में खुद की औलाद तै अलग किसी की फिक्र ही नहीं हो। ना बेटा, इतनी बड़ी सजा मत ना दे अपने बाप ने। तने बेरा ना, तेरा बाबू तेरे ते कितना प्यार करे है। आ गया था लोभ बेटा, होगी गलती, कर लूंगा प्रायश्चित, पां पकड़ लूंगा इनके। हाथ ना जोड़ो बाबू, एक बाप अपनी औलाद आगे हाथ जोड़े, यो भी तो गलत है ना। पर एक बार सोच के देख, जो बाप अपनी बेटी ने दे दे है, उस पापी के लेश कहाँ और अपनी औकात के है अक उस पै और किमे मांग ल्यां? वो तो ऑलरेडी इतना दे चुका है जिसका आप एहसान सारी जिंदगी नहीं तार सकते। लेकिन समझ नहीं आ रहा, तेरे नहीं, अपने समाज के के कलंक लाग रहा है यो। हर कोई नू चाहवै है अक मेरा घर छोरी आड़ा चाल जा। क्यों बाबू, है कोई जवाब? तो जवाब नहीं तो जिस टाइम इन पर रपिये लिए थे, उस टाइम तेरी जबान कुकर पाटी थी? कोई बात ना जी, ये तो कर दो माफ। आ जाओ, चाय पानी पी लो। आ जाओ जी। आ जाओ। ना जी, मेरे छोरे ने मेरी आँख खोल दी। बेटा, चल घर में, कोई पैसे ल्याके इनते देवांगे, इनका कर्जा तारांगे। जब इस घर में बड़ूंगा मैं, मैं आँख ना मिला सकता इनते। चाह तो पी लो एक बार, इतने बैठो तो। बेटा। मौसा, आए हो, नू थोड़ी हो, बैठो एक बार। आ जाओ, आ जाओ। 2-4 दिन का टाइम दिया उनने, जिन पर हमने रुपये लिए हैं। बजरंग जी, ये पहला हिसाब भी होगा। बेटा, बावले हो रहे हो के थम? राटा। राम राम दोस्तों। आज हमने के दिखा है दहेज। तो भाई, दहेज लेना कितनी गलत बात सै। जो गरीब आदमी हो ना, वो भाई आपकी बेटी के ब्याह खातर पाई पाई जोड़ के ने धन कट्ठा करे है और सारा ला दे है। जितनी उसकी औकात हो है ना, गरीब आदमी उस तै भी घणा लावै है। और भाई, जो लेणिया हो है, जिसका छोरा का बाप हो है, उसका इतना लालच जागेगा, इसकी कड़ी भी तार ल्याऊं। उसकी पढ़ाई लिखाई का सारा खर्चा इन्ने पर ले लूं। हाँ, सोचेगा। भाई, पढ़ाया तो है उसने, लेकिन के इनके खातर पढ़ाया था? तो भाई, हम तो या कहां, इस कहाणी में हमने करके दिखाया है, जो भाई म्हारे गेल हुआ है, सब क्यों मकान भी गिरवी धर के नै जिब ब्याह करणा पड़्या, तो भाई इसा ब्याह तो ठीक है, जो बेटी हो ना, वा मर जा नै तो ठीक सै भाई, परिवार का नाश नहीं हो। बाकी समझ जाओ भाई, हम यो नाटक क्यों बणाया है। तो भाई, घणा के कहणा, थम समझ गए होगे, दहेज लेणा और देणा दोनों ए पाप सैं। जय हरियाणा, जय भारत।